बोलो शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय, कार्तिक गणेश की जय, एक बार बोलो सच्चा दरबार की जय, हर हर महादेव। तो आई एगो बहिना देखी जा हमनी के एगो महादेव जी के बड़ा सुंदर कहानी बा सुनाई। एगो गुरु बहिना रहली तो गुरु के अपना मने शिव के गुरु बनौले रहली। बड़ा चर्चा भजन कीर्तन करे उनमें उनकर मन लागत रहे। का भइल कि लागल एक दिन बक्सर मेला लागल। काशी बनारस समझी चाहे बक्सर समझी आ चाहे प्रयागराज के धामे समझी। तो उनकर बहू का कैली आकि कहतड़ी कि ई बुढ़िया बड़ा घर घुमनी बिया, पैसा खर्चा करतिया। आ तले तो वही में गुरु बहिना कहली कि आहो हम जाए घूम नहाए। तो कहली कि लो नहीं है एगो तो गाँव में खर्चा कर दिया, अब कुहो नहाए जी हैं तो खर्चा करिए। तो कहली कि ठीक है बा जाई। कहली कि तनी हमरा के खास्टा उस्टा बना दिहो। कहली कि खास्टा उस्टा बना दियो, तनी लिट्टी उट्टी छान दिहो कि जाए तो मुझे अपना गुरु जी के भोग वोग लगाई आ खाइयो ले। तो ऊ का कैली है गुरु बहिना उनकर पतोई कि जितना चलौसी चाली के धैले रहली वो करे सान के लिट्टी खूब मोटे मोटे पका दिया आ पका के उनका के झोरा में कस के नीमक धो के दे दिहली। कहली कि जाई अम्मा जी रोरा के लिट्टी उट्टी बना देले बानी। बेचारी गोइली तो गंगा जी के तीरे स्नान कैली। स्नान क के अब जोहरा में हाथ लगाव तड़ी कि जौन देले बड़ी पतो तमने के भोगो लगा दी आ खाइयो ले। अब तो हाथ लगाव तड़ी तो देख तड़ी कि चोकर के लिट्टी बा। चोकर के लिट्टी देख के तब जवान हो गई है गुरु बहिना। कहली कि ये महादेव जी जब उनकर है दियानत बा तो रौरा पहले खा ली तब हमहू खा ली। गुरु जी के भोग लगवली आ आँख मुद के उहे खा ली। के करी बेचारी अब जन मिला रहता ना अपन भोग लगावली खइली। तो अब का भइल कि खैला के बाद अब थोड़े देरी के बाद उनकर बेटा अइलन तो कहलन कि और माई मने नहा धुआ लेले होई, माई नहा धुआ लेले होई। तो कहलन कि अपन माई के ले आई। ए गुरु बहिना का करबू अपन ओजे उनकर माई अब पत्थर के मूर्ति हो गई रहली। पत्थर के मूर्ति हो गई रहली तो अब छिछी पति खोजता रह। मिस्टेक होखल हो तो माफ कर देते। तो खोजता ना छिछी पति तो वही जा गंगा माई ऊपर भइली प्रगट हो गई बुढ़िया माई के भेष ध के। तो कहली कि ए बबुआ का खोजत रह। आ तो खोजतनी हमर माई आई रही है नहाए गंगा जी आ उनका के छोड़ के गई रहनी है कहनी है कि अपना माई के अब ले जाई। आ तो देखो हुए तहार माई सोना के मूर्ति बन गई बड़ी। अपन का वरदान मंगली का ना मंगली उनका के अपन गुरु जी देले बानी। तो अपन का कैलन कि ट्रैक्टर पर लदलन सोना के मूर्ति अपन लेके गइलन गाँव लेके गोलन तो हलचल हो गई। कैसे हमनी के गाँव में कुछ होता तो हलचल हो जाता। एक गुरु बहिना हलचल हो गई खूब गाना बजाना के साथ अपन मूर्ति उतरलन उनकरा के खूब स्थापना करौलन माने बढ़िया से अब उनकरा के पूजे के तैयारी कैलन। पूरा गांव माने लगल उनकरा के उनका शक्ति रहल तबे तो सोना के मूर्ति बन गई। गुरु जी के भक्त रहली तबे तो गुरु जी उनका के वरदान देले बानी। महादेव जी के वरदान दे। ये गुरु बहिना जब उनकर बहू अभी इतना बात जनली तो अब उनका छपटैनी ले लेहलस न कि हमरो माई गंगा जी नहाए जाई तो हमरो माई सोना के मूर्ति हो तो गांव पूजे लगी। तब का कैली कि अपना माई के बोलवली आ कहली कि ये माई जो गंगा जी नहाया खूब लियाली
दुकानी पर से रिफाइन चीनी अपन पुआ पूरी बनावली खूब बांध छान के माई के अपना भेज दिहली तो उनकर माई गोइली अपन एगो बहिना लबर लबर नहैली आ गंगा जी के भोगो ना लगवली ना महादेव जी के कुछ जनली आ तोर तबर भर ढीड़ खाए लगली तो कहली कि गंगा माई जौन हम कैले तौन हमारा के दिए जौन हमार बेटी कैले हैं तौन बेटी के दिए। गंगा माई सुनली महादेव जी सुनलन कुंडा के वजह सुगर बना दिया लगली मैं वजह के मैल खाए जितना गंदा रहे कचड़ा खाए लगली। उनकर फिर से गोइलन दामाद तो कहलन कि अपन सास के मैंने घरे ले जाई। एगो बहिना खोजे लगलन तो छुछुनर के जाति सुअर के मार घूमताड़ी जब खोजता कि हमार सास सुअर बनल बाड़ी। तो फिर गंगा माई ऊपर भइली तो कहली कि ए बबुआ का खोजत आ तो ए बुढ़िया माई हम एगो अपना सास के जे बैठौले ने गंगा जी नहाए के छोड़ले रहनी है उनके के खोजतनी के अब ले जाई घरे। तो कहलन कि देखा हो तू सुअरिया घूमतिया ना उहे तार सास हो। तो कहलन कि अब का करी अब घरे कौन जवाब दे। कहली कि गंगा माई कहली कि जैसन कर्तव्य कमाई कैले रहली वैसन वरदान मिलल बटे ले जा इनका के हाथी के। एगो बहिना का कहलन कि एगो ट्रैक्टर कैले नई पे लाद के उनका के ले गुलन गाँव ले गुन त हाला हो गल कि फलाना के सास सुअर बन गली सुअर बन गली। अब का करबू एगो बहिना उनकर लड़की अब लाज में पड़ गई कि अब तो हमार माई सुअर बन गई। गाँव में जनिए जैते एक लाख तक खैबे न करी अपन लाजे लिहाजे कुछ दिन रखली गाँव में। तो कहली कि अब का करी हेनियो के मारल होनियो के मारल चारू ओर से माई हमने मारा दिया। कहली कि अब कौन मुँह लेके अपना भाई और कहाँ लेके जाई। तो का कहली कि उनकरा के डंटा उठवली आ हाँकत ले गोली अपना नई हो घोड़े घोड़े। अब तो चिन्हते बड़ी कि हऊ हमार लड़का हमार घर हटुए। अब बस का कहली कि गांव के गोहरा उनकरा के ले जाके छोड़ के चलली पारा। अब वो बड़ी सुअर महाराज तो दौड़ हिर फिर वही दुआरिया जास और मार मार भगावस जा। कहाँ ले सुअरिया गुल कहाँ ले सुअरिया गुल कैसन सुअरिया कि यही दुआरिये पे आवत हिया। उनकर भाई एगो बहिना फोन कैलन जा कि ये दीदिया माई के कितना दिन रखबे चौंपा दे। तो कहली कि ये बबुआ माई के तो चौंपा देले बनी तो कहाँ माई आइल बे नइखे आई आ तो ये बबुआ एगो गाँव में सुअरिया घूमती तौने माई कहलन कि का कहलू माई के ले जाके तो कहली कि ये बबुआ जौन माई कहले भी तौन पावतिया अब हम का करी उहे माई है ओकरा के बांध के राखल जा। एगो बहिना जवन हमनी के करब जा तौने मिली अपन नेयत धर्म बचा के रहे के बाटे। तो प्रेम से बोलो शंकर भगवान की।